राजधानी रायपुर के शांति नगर कॉलोनी में स्थित स्वदेशी भवन में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम सुने बर मौजूद रहिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम से देश के जनता ला एक नवा विश्वास मिलथे, संगे संग उनकर वादा पूरा करे के भी एक रास्ता बनथे। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में बरसात के समय में लगातार हर व्यक्ति ला पेड़ पौधा लगा के यहाँ के वन क्षेत्र के हरियाली के विस्तार करे में सहयोग करना चाही। उनकर ये कहना रिहिस कि हर आदमी एक पेड़ अपन माँ के नाम से लगाही, तो छत्तीसगढ़ में पेड़ के संख्या लाखों करोड़ों तक पहुँच सकथे। उनकर ये भी कहना रिहिस कि छत्तीसगढ़ में औषधीय प्रजाति के पौधा मन के संख्या बहुत ज्यादा हे, एकर देखभाल करे के भी आवश्यकता हे। ए कार्यक्रम में राज्य सरकार के कुछ मंत्री अउ भाजपा के प्रदेश पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।